इब तो रुपया का हिसाब ना आवा था। इब इस घर ने बेचण की बारी आ गई। भाई, रुपया देने का नाम कोनी ले। मेरे तो बस की बात से कमा के धर राखी है, इसी बात ना है, ठीक है? कमाई तो सारयां की थी, फिर के जोर चालै है? मन्ने पूछ के आओगी, पहली फोन करेगी, मैं तेरा आऊं हूँ। थारी बीमारी खातर, इस दिन खातर मन्ने 12 रुपये तेरे ते दिए थे, और तू यो धोखा करण लग रहा भाई, अच्छी बात ना है। इस दिन खातर तो भाई, फिर इसका मतलब तन्ने पहले बेरा था कि मेरा या दिक्कत है। रे बेटा, ये तू गया था घर ते, अचानक के हो गया तेरा? न्यू ना करो माँ। न्यू ना करो, संभाल अपने आप को। पर एकदम तो न्यू होया के है, ठीक ठाक तो गया था। भाभी, बेरा है ना, मन्ने तो न्यू सुनी मोटरसाइकिल पर जा था, अरे एकदम मोटरसाइकिल पड़ गई। और मैं न्यू पर हार्ट अटैक की वजह से होया। रो ना माँ। बेटा रे, कुकर सबर कर लियो। सुनीता, तेरे में तो जो बननी थी वा ली बन, पर न्यू सुन्नी होके बैठण का कोई फायदा कोनी, क्योंकि जो इब रपिये लेके आया है और जो पहली जितनी भी टूम धरी हैं, रपिये धरे हैं, उनने ये कब्जा में कर जाएंगे। तेरा किम्मे हाथ पल्लै कोनी आण का। तू कित्ते की ना रहवेगी, और इब तो कई दिन लागेंगे इन्ना रोण धोण में। इसते पहले ये उठा अड़े तै, तू उसी दुख ने एक बार काबू में कर ले। निशु, के करे बेटा? ये मैं ना घेर में जा के आई सूं। कर आई के सारा? हाँ, कर आई। और सुनीता ना दिखी जिद की? माँ, मन्ने भी ना दिखी है सुनीता तो। वो जब भाई उठी थी और देख सारे आदमी जा लिए। हाँ, पड़ोस के सारी लुगाई भी आई थी बेटा, वो जा ली। मैंने देखो तो कदे कमरे में किमें कर ले, कदे गम में। ना, इसी के बावली है वा, और बाकी मैं एक बार संभाल ल्यूँ हूँ, के करे हर के ना करती। ठीक से बेटा, एक बार ना संभाल ले तू उसने। बेटा तो खो दिया, कदे या भी जान दे। माँ। ए बेटा, मेरी तो हिम्मत है कोनी, गोड्डे टूट गए बेटी। कोई ना, थम आराम कर लो। अरे, वाही बात है, भगवान ने जो करया है, वो उसकी मर्जी थी, उसके आगे तो हम भी हाथ ना अड़ा सकते। भगवान म्हारे गैल पड़ रहा सै के। न्यू करोगे तो फिर हमने कौन संभालेगा? सुनीता ने कौन संभालेगा? इब तो उसकी जिम्मेदारी अपने ही ऊपर है। जेठ जी थे तो वे आप संभाल लिया करते। अरे देख ना किसा दिन ल्या के खड़ा कर दिया। तुम काली ना मानो और रो मत ना, थोड़ा हो उसका भी हौसला बनाओ आप। ठीक है बेटा, सारा घर ने संभाल रहा था, किसे ने फिक्र कोनी थी, के लेना से, के देना से। सारी जिम्मेवारी कुलदीप पा पड़ी बेटा। सही कहवे है माँ, रोवो मत ना, और थोड़ी सी हिम्मत तू बधाओगी उसकी। हाँ क्यों, मैं तो फिर भी दुरानी हूँ, और तू रहेगी माँ, तेरी मानेगी। तुम चलो भीतर, मैं चाय बना दूँ और एक बार उसने संभाल लो। ठीक से बेटा। अच्छा। माँ। हाँ बेटा। अरे के करा? बैठी, सिर सा दर्द हो रहा था। उड़े बैठ से मारना हुआ मैं। कोनी जी करे बेटा। हूँ। वो किमे तो 5-4 लाख रुपये तो मैं लिया था बाहर तै। अच्छा। मैं ब्याज ब्यूज पर दे रखे थे। केसीसी वाले भरने थे वह। हाँ। और 15-20 लाख रुपये भाई लिया था। हाँ। एक दिन पहले जब आया उड़े तै। मतलब प्लाट प्लूट लेवांगे अपना। अच्छा। नौक सार लगे जो। हाँ। 25-30 लाख रुपये हैं, बाकी तो पाछा जमा कराऊंगा बैंक में। अच्छा। एक बार वो 5 लाख रुपये मन्ने दे दे बक्से में तै, और नए पुराने तो कराऊं बैंक वाले तो। भाई, बक्से का तो हाथ भी कोनी लाण देंदी, अर पूछूं हूँ ना, तो न्यू कह मन्ने के बेरा कड़े गए रपिये। तो कौन ना लाण देंदी माँ? वाह, सुनीता। भाभी? हाँ, तेरी भाभी। भाभी के कह है? बस उसकी तो पूछे ना बेटा, पूछूं सूं जब जवाब दे दे, मन्ने के बेरा रपिये कड़े गए। मैं तो बोल बाली चुपचाप बैठ गई। इब किमे कहूँ तो न्यू कह देंगे, बेटा मर दे, देख बहू दुखी करे से। लोगां की शर्म तो मैं तो बोलदी कोनी कुलदीप। तो माँ, या के बात हुई? भाई के रुपये थे किमे हमने कमा रखे भाभी थे, कोई न्यू एकली थोड़ी थे, भीतर कोई बेईमान ना तो अपने हिस्से के ले ले। हम तो भी ना कहते, कम तो म्हारे जो बाहर भीतर ठा के ले रखे हैं, खेत खाता के भरने हैं, वो तो दे दे कम तो कम। देख्या कोनी उस दिन, बीच में तो उठ के चली गई थी वा। अच्छा, जा मारी गई थी के? और सारा कब्जा करके भेद कोनी भाई पीसा का, घर में कड़ै गए। ये तो भाई बात होगी माँ मरण वाली। ये रुपये दाएं बाएं तो करे थे, अपने थे भाई, ये बता कड़े तै ल्याऊं, केसीसी के भरने हैं। भाई, चाहे किल्ले बेच और चाहे किमे कर, इज्जत बचाणी है ना, तो किमे न किमे तो करणा पड़ेगा तन्ने। समझ गया माँ, पर या के करी भाभी ने, कि भाई तै भी प्यारे थे के पैसे, पैसे किते भाज के जा थे, या हम खावां थे, म्हारा भरोसा ए ना था। भाई, अगली नै तो न्यू ए लग गया, किते न किते जहन डिगा दिए रुपये बेटा। चाल, आच्छी बात सै माँ। बस पूछे ना बेटा, मैं तो बोलूँ ए कोनी, शर्मांदी। एक रे प्रवीण। भाई, के मना बस बनाऊँ था लिस्ट सामान की। क्यों? न्यू कहूँ हूँ, क्यों रुपये पड़े के 2-3 लाख? क्यों, पड़े तो हैं भाई, लाख का रुपये, क्या हो गया? तो केसीसी के भर के आने 5 लाख रुपये। तो भाई फिर घर तै ले जाओ रुपये, घर ना रहे। वो तो मन्ने बेरा घर ना थे, लग गए लेके धरे थे। भाई खत्म है उसके पाछे तो माँ नू का बेरा ए कोनी रुपये कड़ै। तेरली भाभी ने के करया, के नहीं करया, ठा ए ना दे री। सै कड़ै भाई, भाभी ए धोरै धरे हैं। तो किमे बता ना रही, नू कह मन्ने ना बेरा, साफ नाटै जमा। तो भाई नू काम क्यूकर चालैगा? तो के इलाज है तो बता ए, लत्ते पाड़ ल्याऊं के? मैं तो खुद नू सोच रहा था, ले दुकान में सामान भरवा दूंगा, आधे तै फालतू सामान खत्म हो रहा है। इब यो सामान ना भरवाऊंगा तो दुकान ठप हो जाएगी। के करां, नू बता, फंस के चौकर देता। ठीक है, अरे कितने? भाई लिया था भाई बूढ़े थे बक्सा में, अपने थे किमे भाई बूढ़े थे बक्सा में। चल। 5-4 लाख और ठा के लिया था, केसीसी के भरूंगा भाभी बक्सा में। तो फिर कम तै कम भाभी ने न्यू तो सोचनी चाहिए। चल ठीक सै, भाई की अमानत ने तो अपने धोरै राखो, जो भाई ने कमा रखे हैं, लेकिन 5-7 लाख रुपये जो म्हारे हैं, कम तै कम वो तो दे दो, म्हारा सुथरी ढाल काम चाल जा, न्यू तो कत्ते काम ठप हो जाएगा भाई। 5 रुपये भी कोनी बतांदी, न्यू कह मन्ने तो बेरा ए कोनी कड़ै बक्सा, कौन सा बक्सा, क्यां के रुपये, के कहो फिर माँ बता। तो फिर माँ तै बात कर लेते, वा समझाती। किसी बात करे यार, उस दिन तन्ने देख्या था, मेरे ख्याल में बीच में उठ गई थी भाभी, रुपया चक्कर में। सही कहा भाई, देख ले भाई, मैं तो सामान की टाला कर दूंगा, ये लाख रुपये। फायदा क्या है, एक काम होगा, एक खराब हो जाएगा। चल, मैं करूँ जुगाड़ किते तो। किमे तू कर ले, किमे मैं पूछूंगा। ठीक सै। बेबे, के बात थी, नू चाणचक देसी एकदम फोन करके बुला लिया? तन्ने तो बेरा ही है भाई, नू फोन थोड़ी ना करूँ थी, तन्ने अच्छा भला बेरा है कि ये रुपये लेके जाने हैं। अड़ै धरे रहवेंगे ना, तो मैं इनके ध्यान क्यूकर रखूंगी? इनकी आंख रहवै मेरे पर, ठीक है? जो कल नै इनने बेरा पाट गया तो? भाई, तू इतनी टेंशन क्यों लेण लाग रहा है? तेरी बेबे बैठी है ना, कोना बेरा लागण दूं। इब नू कर, तू 5-6 लाख रुपये तो तू इब ले जा, ठीक सै? इनने संभाल के धर दिए, और नहीं इनने बेरा लाग गया तो इन रुपया ने गोल गप कर जाएंगे, मेरा किम्मे पल्ला कोन पड़ना। तो कोई बात कोनी बेबे, तू दे दे, मैं अकाउंट में गिरवा दूंगा तन्ने। ना तन्ने बरतने हो तो तू बरत लिए भाई, ठीक सै? ठीक है। तेरा मेरा किसना बाट्या? ठीक। ठीक है, इनने ले जा तू, 5-6 लाख रुपया तो एक बार ले जा, सेफ धर दिए, बाकी बाद में ले जाइए। क्या हो गया माँ? ये सारे रुपये मामा ने क्यों देने लग रही है? कल ना अगर चाचा ने जरूरत पड़ गई, फिर क्या करेंगे? तू इतना फालतू क्यों बोल्या करे? जितनी जरूरत हो ना उतना ही बोल, ठीक सै? जाके अपना पढ़ाई कर ले। इसने बेरा ना क्यूकर बोलना आ गया, यो इतनी मतलब नूर गौर रखा बातां पर। कल तेरे धोरै फोन पर बात करने लग रही थी, जब भी लुक के सुनने लग रहा था, मेरा तो यो डर हो रहा कि यो ना बता दे किसी ने। तो यो ही तो डर है बेबे, बालक तो यो भी ना रह रहा, 10-11 साल का तो यो भी हो रहा है। मेरा तो जी सा करा है भाई, इसने हॉस्टल में छोड़ दूं, क्योंकि अड़ै तो ने चुगलखोर बनता जान लग रहा है, एक एक बात चुगण लग रहा है। कोई ना, करांगे भाई इसका भी किमे। चल ठीक सै, तू घणी देर ना बैठा अड़ै, तू रुपया लेके ना और तू चाल, ठीक सै? सुनो के? देखो ना इसने, इसका एडमिशन भी करवा दिया था हमने, अर यो फिर भी नुए हांडै सै। इसकी छुट्टी पड़ रही है, 5-7 दिन की, चला जाएगा। कापी किताब तो ल्या दो, नई ड्रेस ल्या दो। ले दूंगा इन्हें फिर। अरे हाँ। खैर, थोड़ा नुहा धुआ के ना नुई। खेल रहा था यो, ईब आया सै घर ने। अब नू बेरा लाग गया ना पापा आ लिया। भाज भी लिया कर, नुई हो रहा फूल सा। आगे हो जाएगा नू बम्पर सा। अच्छा, मैंने और कौन थी, इसकी ना एक बस और लगवा दियो, थारा टाइम बच जाएगा आण जाण का, ना छोड़ के आओगे और फिर लेके आओगे, ड्यूटी बंध जाएगी या तो। कोई ना, बस तो लगवानी पड़ेगी रोज रोज थोड़ी ना, वो भी तो जाएगा दूसरा भी तो। हाँ, तो दोनों चले जाएंगे ना इकट्ठे। हाँ। और के? कोई बात कोनी, करवा दूंगा इसका मैं। थोड़ा पढ़ लिया यार, खेलने पे ध्यान कम दे, आगे नौकरी ना मिले, कदे बहम खांदा हो, आगे ये खेती पाड़ नहीं है। ये होठां ने दाबे जागा 24 घंटे। किस पर जा रहा है यो थारे घर में? यो मेरा दादा का दादा था, यहाँ मूसल सा एक, उस पर सै यो। आ देख, दांत काढ़ै जब का, एक बार भी नू नहीं काम की बात सुन ले, हाँ पापा, हाँ मम्मी। ए, इस कान तै काढ़ै है, इस तै बाहर काढ़ दे। बाहर ना लिकड़, देखी जबान डटे नहीं। जा, जा। ठीक सै, खेत में गए थे के? बस के लवा दूं, रुपये कोनी करना तन्नै। बेरा। क्यों? मन्नै बताई कोनी? ना तो। भाभी ने सारे रुपये अपने अंडर में कर लिए। नू अंडर में करे तो के हुआ फिर? घर में रहोगे तो खर्चा तो बराबर ही चलेगा। चलेगा तो रुपये बतांदी तो कोनी कड़ै सैं। बराबर चलेगा, जिक्र ना करिए तू भाभी आगे कदे लायक जान। मैं क्यां तै जिक्र करूंगी? अर ऊं भी थारे भाई के जाए बाद में तो सारी चीज थारे हाथ में है, लेणा देणा, किसे का उठा बैठी, जो कुछ करणा वो तम ए तो करो हो। खाली लेणा देणा रह गया, हिसाब किताब तो भाभी धोरै है। अर नू भी ना बतांदी कड़ै हैं रुपये, तो जिक्र ना करिए, ठीक सै? तेरे तै समझाऊं हूँ, खर्चा पै अपणा कंट्रोल कर, फिलहाल रुपये नहीं हाथ में, एक बार सेटिंग कर ल्यां सारी। खर्चे पर तो कंट्रोल ए हो रहा है, पर हिसाब तो वही है, करणा तो पड़ेगा। आज ना तो काल पूछणी पड़ेगी। और रहण दो, किमे हिसाब कोन्या, जब अगली रुपये नहीं बतांदी, हिसाब क्यां लेगी तू? रुपये नू कह मन्नै ना बेरा, सारे रुपये धर दिए ठा के किते। तो नू के फिर आप कमा कमा मर जाओगे, बाळकां खातर कुछ ना करां? तो के करां फिर, सिर फुड़ा ल्यां? तो ये गाम में रैली कढवा ल्यां? रैली आली बात कोनी, तो ये स्कूल में जाण लाग जांगे, इब्बे तो डट रहे हैं, हफ्ता छुट्टी हो रही है, फिर वे खर्चे कड़े तै पाटेंगे? कोई ना, करांगे भाभी, तू टेंशन ना ले, वो भी करांगे, देगा भगवान सब। और ध्यान रखिए, अरे जिक्र करूँ उसका खामखा कलेश हो करना। कोनी करूँ मैं जिक्र। ठीक सै, कर ले काम। रोटी तो खा जाते फिर। ले दे, जी तो कोनी करता पर खाणी पड़ेगी। देखी के बुरा दिन मचा राख्या है, इस पर झाड़ू नहीं मार दे या, कती ए शर्म ना आती, बेच खाई सारी गंदगी फैलाण नै उतर रहे हैं बस। के बात है? के हो गया? ढूंढ मेरा खसम नै बणा राख्या है, तेरा खसम के रुपये ना लाग रहे, ठीक है? एड़ा का धो दिया कर इसनै, काई जबान ना हो रही। छोरे नै नुहा के लेगी हूँ, अर उन्नै लत्ते पहरा के आई तो बाकी नै इसनै करूँ है, छो में क्यों आओ हो? तो अपणे छोरा पर ध्यान दे रही, तो थोड़ा इस घर पर भी ध्यान दे ले, साफ सफाई कर लिया कर इसमें। तो ध्यान तो इस्से घर पे है, और तो मैं कोई से दूसरे घर में ध्यान ना दे रही। वो तो मन्नै बेरा है किसा ध्यान राख रहे हो, सारा बेरा हमनै। के हो रहा है? कच्चे काट रही है इस घर में तू। थारे तेवर क्यों बदल रहे हैं? किमे बात है के? बात तो किमे कोना, इब सफाई की भी ना कहूँ के तन्नै। गोबर खिंडा दे गलियां में तै ल्याके नै, कसर रह रही है तो। तो सफाई मैं करूँ तो हूँ। के सफाई करै तू? सफाई करै ना तो मन्नै कहण की जरूरत ना पड़ै। अर थम तो जंगल में रहण जोगे हो, घर में रहण जोगे कोना। इब थम किमे घणे बोलण लाग रहे हो, सुणन लाग रही हूँ, तो इसका मतलब यो कोनी जो भी थम बोलते जाओगे और मैं सुणती जाऊंगी। मन्नै के कह दिया? काम की बात भी ना कहूँ तेरे ती मैं। तो ये काम की बात है के? तो कौन सी काम की बात है और के कहूँ थमनै मैं? ठीक सै, मैं कर दूंगी इब आड़े तै साफ। मेरा जी तो इसा करै इस ढूंढ नै बेच दूं मैं, फिर फुटपाथ पर रहोगे ना लोग लुगाई, जब अपणा आप हरियाक हो जाएगी थारी, जब बेरा लाग जाएगा सफाई क्यूकर करया करै। गंद फैला के धर राख्या है, झाड़ू मार दे आड़े तै। इसका तो बेरा ए कोनी, पाताल आके रहा है। अरे को तू ना बोलिए, चुपचाप सुण लिए, के सुणे इनकी। दिखण लाग रहा, काम तो करेगी। ये मोटला भी म्हारा होक्का पिए बिना मानै नहीं। आगे के? के बात? बात करणी थी थारे तै। बता। वो कै दिन तै ही चालैगा इस घर में यो सांग नू? कौन सा सांग हो गया ये? इब तो रुपयां का हिसाब ना आवै था। इब इस घर नै बेचण की बारी आगी। कौन बेचै? मालकिन। कड़े तै ल्या तू नई नई बात ये? मैं कड़े तै ल्याऊंगी? तो? छोरा नुहावै था मन्नै तो, बोले के सुगल पेड़ा खंडा राख्या है, जंगलां में रहण लायक हो तम, घर में कोनी। जी तो इसा करै बेच द्यूं इसनै, फुटपाथ पै हांडोगे ना लोग लुगाई, लेगे ना अपणे बाळक नै, जब आँख खुलेंगी। फिर तो के समझाई थी मन्नै उस दिन? मैं तो बोली ही कोनी। तो फिर इतनी बात एकली बोल गई वा? तो मन्नै के कही है? किमे जवाब तो तन्नै भी दिया होगा जब इतनी बात हुई है। मन्नै, मैं नहीं बोलूंगा तो बोलो ना, कितनी देर, आधा घंटा बोले ही लगती। मन्नै उस तै इसा कोई जवाब ना दिया अक जो तमनै नू लागता हो कि मैं गेला उसकी बराबरी खींच रही थी। एक बात बताऊं, बस तो जाए ढूंढ, पर तू बसण ना दे। समझ में आंदी कोनी तेरै जो कहूँ हूँ। मेरी के गलती है इसमें, आप मन्नै क्यों धमकाण लाग रहे हो? ये गलती है। अरे तो तन्नै जरूरी सै के कह द्यां, ठीक सै बेबे, कर द्यांगे सफाई। तो फिर मन्नै कह दी थी, मैं आप कर दूंगी। फिर न्यारी बात या लिकड़ै अक जै आप ए कर दे तो फिर मन्नै कहणा ना पड़ै। इब मन्नै के बेरा, मैं छोरे नै नुहा के भीतर लेगी थी, तणे वा जीने में तै उतर आई। तो बस, तो बात खत्म कर द्यां उड़ै। कोई बात ना बेबे, अर तन्ने भी तो साली बराबर की पंचायत चाहिए ना, ना तेरी चौधर घट जाएगी। सही कहो हो। और? आप तो मेरे ते कह सको हो। जणो तो मन्ने ही चाहिए इस घर में सब तै ज्यादा हिस्सा तो। तो के करूं? के करया जा? मैं न्यू सिर फोड़ूं उसका? मैंने सिर फोड़न की कही है? तो ये बात बताने का मतलब के सै? और भड़काने वाली बात होगी नी ये ना, उड़ै खत्म कर दिया उस बात ने जब होगी तो। गलती होगी, ठीक है? ठीक होगी। ध्यान कोनी बोलूं मैं आगे तै, किमे कोनी बोलूं। राख राख्या ध्यान। कोई टूक बना राख्या है के? बना राख्या है। पहला चाय पियोगे कि रोटी ले दूं? रोटी ले दे, हो रहे हैं, लड़ नशा ही टाले कर दे। ये नशे दिखे हैं इब। यो होक्का भर के अंदर जाए न, कितना तो नहीं आड़ ला ली। दुकान पे आ गया था कोई कस्टमर, जाए चला गया। फिर होक्का भर के छोड़ गया, जरूरी होक्का का छोड़ दे, उतना पहले पेट लेकर दे। के आड़ थी भाई इसकी? न्यू है टाइम पास खातर पी ले, ले तू कब है तो छोड़ देंगे। टाइम पास खातर कोनी, सांस आली नाली सारी सिकुड़ जाएंगी भाई। तो एक दो बालक आके बैठ जा, हम भर ले हैं, ये बुना नाट जाऊं के? भाई, ऊँ बैठ जा, फिर हुक्का सारा बैठा, फिर ते तो थोड़ी बैठा, हुक्का का नहीं बैठा हुआ, हुक्का दे दिया, फिर हुक्का उधर बैठ जाएंगे। ठीक सै भाई, टाल कर दूंगा, तू नाटा है तो। मैं तेरा फायदा कहूँ, मेरे के पी लिया कर, भाई, मेरे दंगार धर ले भीतर। मैं न्यू कहता कि मैं 20 एक हजार रुपये की जरूरत सै, दो नहीं होता है। तन्ने क्या जरूरत पड़ गई? जरूरत तो पड़ती है भाई दुकान में, ठीक है। माँ पर ले लिए भाई, माँ पर धरी है, पिलसण आ रही माँ की 5-6 महीने की। उधारी ना आई है, 5-7 दिन में वो आ जाएगी। और सामान ले आऊँ कि मैं? कोई ना, तो माँ पर ले लिए, पिलसण आ रही माँ की 5-6 महीने इकट्ठी हो रही थी, लेके दी। ठीक है। अब थोड़ा हाँ घर ने भी ध्यान दे दे। घर ने तो रखूँगा वही ध्यान, घर ने भी बरते जा हैं रुपये। कोई ना, तो भाई जो कोई खर्चा होगा होएगा। और भाभी की मैं कहता बोलिए ना। ना भाई, मेरे ते तो बात ना हुई। हाँ माँ, पढ़ना जब क्या कर रहे हो? क्या मना कर रही माँ? कित जाए? बैठी थी बस पड़ोस में तेरी ताई धोरै। मैं कहूँ हूँ। हाँ। वो पिलसण आई थी, लेके दी थी तेरी माँ, 5-6 महीने इकट्ठे हुई थी। हाँ। इन दुकान का सामान लेना होगा, ले दिए ने, दे दिए रुपये। ठीक सै दे दूंगी। ठीक है, नुस्खे उधारी आ जाए, बस उल्टी दे दे। कोई बात ना, ले वो भी घर नहीं आऊँ। ये भाभी तो कहने का तो फायदा है कोई। फायदा है, बोलण का एक कौन सी रह रहा बेटा। तो वह तो कहूँ ना, काम का 10 बात सुनाओगे, फिर एक 10 रुपये देखो नहीं। भाई, कै दिन दबोगे? एक ना एक दिन तो बोले पार पड़ेगी। बेहुदा मायो। लोगां ने अड़ासी दिखा दे, लोग इकट्ठे हो जाएंगे। तमाशा दिखा दे, इन्हें बेरा समझ में नहीं इस बात के मारे ना बोलता माँ, ठीक सै। अरे कोई सा भी कोनी बोलदा, मैं तो छोटली बहू ने भी कोनी बोलण देंदी भाई, समझाऊं हूँ घणी। और सुन, इब 5 मिनट पहले तेरी भाभी खूब कह गई मेरे तै, आगे न्यू बोला मारता ही, नहाण बाबत भी ताने दे, खाण बाबत ताने दे। मैंने एक बात कही है, मैं फालतू बात नहीं, चुपचाप रहेगी, जबान नहीं खोलेगी। फिर क्यों? क्यों तो चाहवे है बिगाड़ हो, एक लिए साइड में हूँ, इनका लात मारूँ सारे का। इन लोग तमाशा देखेंगे, इसकी गलती कोनी बताओ कोई। न्यू कहेंगे, ये साले खराब थे। आज भाई जा पाछर अलग घेर दी। ठीक सै भाई। अरे तसल्ली कोनी भाई, या छोड़ के चली जाएगी तो हमने। कोई बात ना माँ, म्हारी वा बात कोनी। हाँ, बवा कड़ जाओगी। तो भाई एक बात बता, न्यू गाम आला तै डर के कै दिन चुप बैठे रहेंगे? एक ना एक दिन तो तमाशा लिकड़ेगा इस घर का। और न्यू कितने दिन दाब लो बात भाई, एक ना एक दिन जरूर उठेगी। एक बात बताऊँ तन्ने, सारी बात ज्ञान है मन्ने, लेकिन एक बात बताऊँ, फिलहाल माहौल देख ले, साल भर कोनी यार भाई ने ज्ञान। टाइम तो देख, ठीक। 2, 4, 5 साल, 10 साल लिकड़ जाने दे। हमने बेरा न्यारा भी होना, सारे काम है। हमने 1 रुपया ना दे, हमने ढूंढ भी ना दे, हमने धक्के दे, हम डांगरा में रह लेंगे, अपना गुजारा कर लेंगे। जात तो बची रहेगी माँ। ठीक है बेटा। ठीक है भाई, तू समझदार है, मेरे तै बड़ा है, जुकर कहेगा न्यू कर लेंगे। ना के भाई, मैं तो सोचूं डांगरा आला में अपना हौला हौला करके ईंट गिरवा के अपना बना लिया उड़ै। दो कमरे छापे लो बेटा अपने। आगे तेरा ब्याह भी करना है। और के। घणी बार कह ली उस रिंगट तै, भाई इसका पतनाल लगवा दो, कई बार हाथ आ गया ना सीधा है, बेरा लाग जाएगा इन्ने। माँ। ले, हाँ बेटा। मैं अपना घर नै टोह आया और तू आड़ै लाग रही है घेर में। तो काम तो घेर में बेटा, डंगर ढोर का करूँ कोनी के? के बात, भाभी कोनी करदी के? भाभी तो बस पूछे ना, भाभी की बात के जिक्रे बंद कर दो। माँ। हाँ। कर दूंगा उसके तो जिक्रे बंद। माँ, वो हमारी बुआ कोनी है के? हाँ बेटा। रामफल की? हाँ। उसका भात आ रहा है और भात में जाना है। कौन सा का ब्याह है? कौन सा का के माँ, तन्ने दाऊ बेरा है, उसका एक छोरा है, एक छोरी है, दोनों इकट्ठा ही करेगी। ठीक सै तो फिर भाई तो कर लिए बात, क्यों खर्चा पानी का जुड़ मुड़ के ना अपना करो भाई भात की तैयारी। ठीक ही बात करे है माँ। भाई तै बात क्यूकर कर लूं, भाभी तै कह लेन तू। भाई मैं तो कहूँ कोनी परवीन, अपन तो जब महान उस दिन छोरा गया था ना, उसे दिन मुंह बंद कर लिया था। तन्ने एक बात बताऊं माँ? हाँ। मेरी बुआ का भात आ रहा था ना जब, आधे तै फालतू सारा उन्ने लगाया था। अरे हम उसका पाटड़ जाके खाली खड़े हो जावां। खाली क्यों खड़े हो जाएगी के? खाली क्यों खड़े हो? अपना करो भाई जुगाड़, भाई ने कहिए किते दाएं बाएं तै लेके नै अर भात भर के आइयो। अच्छा, घर नै रुपये धरे हैं अर हम कर्जा सर करके नै भात भर के आवां। के बात, भाभी नै कती कोनी दिखती के? दिक्कत तो फिर भाई, इतना काम आ लिया तेरा, उस दिन 20,000 रुपये मांगे थे, दे दिए तेरे तै? बात इसी है माँ, भतेरे दिन चुप रह लिया, इब मेरे तै चुप ना रहा जा। जब तम बात ना करोगे ना, तो मैं बात करूंगा आज भाभी तै। न्यू काम थोड़ी चाल्या करे, हम बाहर तै कर्जा ठाए जावांगे। भाई, रुपया देने का नाम कोनी ले। मेरे तो बस की बात सै कोनी, कमा के धर राखे हैं, इसी बात ना है, ठीक है? कमाई तो सारया की थी, फिर के जोर चाल है, भेद तो कोनी रुपया का। तू एक बात बता दे, रुपया घर ना हो, ठा के बड़े धर ले है, दिन दिहाड़ उसका जी कोनी करता। भाई, मेरी तो हिम्मत कोनी उस गेल्या माथा मार ल्यूं, अर मैं तन्नै भी नाटूं सूं, पर बिन उस गेल्या माथा मारेगा ना, बेहुदी है ना, एक बात भी नहीं सुनेगी तेरी। तो इब न्यू दब के ना रहा जा, आई बात समझ में? भतेरे दिन चुप बैठ लिया, इब ना बैठा जा। ठीक सै भाई, करके बात अर मन्नै बता दिए तू तेरी भाभी तै। बतानी के है, दो राह कर दूंगा मैं आज, कै आर कै पार, न्यू काम ना चाले माँ। भाई, सोच समझ के करिए रे, लोगां की हांसी ना हो जा घर में। तो न्यू कै दिन चुप बैठोगे, इन लोगां की हांसी देख देख के ना, तम न्यू देख लो के होण लाग रहा ढूंढ का। बाहर तै कर्जे ठा ठा के दुकान का सामान लेके आवां, बाहर तै कर्जे ठा के ना भात भर के आवां। गांव में इज्जत सै बेटा। तो इज्जत या कै दिन डटी रहेगी? इज्जत एक ना एक दिन खिंडनी है या। ये लोग सिर नै फोड़ेंगे कर्जे आले, जब रह जाएगी वा इज्जत। ठीक सै, देख लिए, मैं तो एक बार तूड़ी छाणूं सूं। जा, कर ले बात, मेरे बस की बात कोनी। थारा बस की क्या ना है? सारी सुक्की लाकड़ी पड़ी। भाभी। हाँ प्रवीण। मैंने बोला, भात आ रहा है बुआ का, तो मैं वो तो मन्नै ही बेरा है। हाँ, तो तुम पैसा के साथ दो, दे दो किमे 2-4 लाख रुपये। 2-4 लाख रुपये? पर मेरे धोरै कित तै आवेंगे? थमनै तो बेरा है ना कि मेरे सर पर आदमी कोन्या, तो मैं के कमा के थोड़ी ल्याऊं हूँ। भाभी, तू तो कमा के कोन्या ल्याती, पर भाई मन्नै तो पहला भी किमे रुपये जोड़ राखे थे। कौन से रुपये जोड़ राखे थे? तू तो इस तरियां कहण लाग रहा है, जाणै तो हर महीना जो तेरी तनख्वाह आवै है ना, वो मेरा हाथ पर धरै है तू, मेरे तै देवै है, मांगै तो तू इसे तरियां है। तो भाभी, घर नै आवै है, दुकान का भी जो कुछ आवै है। तो मेरा हाथ में रुपये धरो के थम इसी बात करण लाग रहे? किसा भाई जमींदारा करण लाग रहा, सारा हिसाब किताब तू राखै है घर का। मैं तो सही नहीं काम राखां हाँ। रहण दो, ठीक सै, बकवास करण की जरूरत ना, मेरे धोरै पीली पंजी ना है। अगर भात भरण की जी म्ह आवै तो माँ बेटा थम कर लियो अपणा। तो एकदम हम कित तै ल्यावांगे रुपये? तो मैं कित तै ल्याऊं? न्यू तो देख लो मैं तो भाई, मन्नै तो पहला भी 25 लाख रुपये जोड़ राखे थे, वे भी तेरे तो। क्यां के 25 लाख रुपये? अर या तेरी बात बड्डी करण लाग रही हूँ। चल ठीक सै, मान लिया तेरे हिसाब तै है कि 25 लाख रुपये सै, तो सै तो सै, मेरे लोग की कमाई के थे, तेरी कमाई के कोनी थे। तो के बात भाभी, हम किमे करते ही कोन्या, भाई जमींदारा करण लाग रहा, मैं दुकान में बैठण लाग रहा। तो अपना पेट खातर करण लाग रहे हो, थारे भी तो बालक होंगे। थारे तो रुपये भी घर नहीं आया करते भाभी। घर नै कौन सी मेरी सिंदूक में धर दिए थमने? सारे इल्जाम मेरे ऊपर लगाण लाग रहे। एक बात बताऊं भाभी, मन्नै तो पहला तो भाई राख्या करता सारा हिसाब किताब, अर इब तू राखै है, और किसनै बेरा होगा? मन्नै थारा 1 रुपया ना राख राख्या, आई बात समझ में? अर जो थारे भाई के रुपये हैं, तो वो पहली के रुपये हैं। इब मन्नै कोनी बेरा थम के आग लगाओ और के जोड़ो हो, मन्नै कोई मतलब ना है। तो और किसनै होगा भाभी मतलब? तो मेरा सर पर क्यों भांडा फोड़ण लाग रहा है? नीचे और भी तो आदमी, उननै पूछ ले। तो मन्नै तो सारया तै पूछ ली। फिर? तो इब एक डाकू खा गए, चोर बड़ गए के थारे घर में? ना, इब एक बात, बाहर तै कर्जा ठा के ल्यावां के? बाहर तै ठा लो फिर, मन्नै के शान दिखाओ हो? फिर मन्नै तो तेरे तै न्यू कही है, और रुपये धरे हूँ। हाँ, तो तू तो इस तरियां करण लाग रहा है कि सरे सरेआम दिखण लाग रहा है कि हाँ, तेरे धोरै रुपया है। तो रुपया तो है भाभी। कौन से? तू तो इस तरह शान करण लाग जा, तो तू ही गिणावै गड्डी। देख रहा क्या तन्नै? 25 लाख रुपये कहवै है, जो मेरे धोरै 25,000 रुपये भी कोन्या। न्यू तो कहना तेरा सारा लगा दिया, अगले मेरा भाई सर पे कोन्या, कल नै छोरे की भी फीस जाण लाग रही है। तो या टेंशन तो कोन्या थमनै। के ना लगाते? के लगाओ हो, के लगाओ हो? दुख तकलीफ भी कोन्या पूछते थम, बेरा हमनै खुद नंगड़ पड़े हैं, मैं दे दूं थमनै कमाई। दुख तकलीफ भी उससे की पूछी जाया करे। तू चला जा, नहीं या दिखा है, घणा दिमाग खराब कर लिया तन्नै। तो धमकी किसनै देवै भाभी? डरूं कोन्या। वाही बात सै, बेरा सबनै है घर नै, पर बोलते कोन्या। के बेरा थमनै, बोल लियो ना फिर, एक एक दिन बोल लियो। के बात होगी रे? बात क्या होती भाई, मैं न्यू कहूँ, बुआ आला भात आ रहा है, दे दे किमे 2-4 लाख रुपये। भर दूं तेरा भात है, हैं? भर दूं के? तो बताइए, कोई बात समझ कोनी आती तेरै। तो भाई, इसमें मैंने गलत क्या कह दिया? एक बात बता, कै दिन सुणांगे हम? तो सारी हाण मैं सुणे तो मन्नै कद सुणा दी? तू ही रुपये मांगण आया है, मेरे धोरै रुपये है के? तो भाभी, शर्म आणी चाहिए थमनै तो। भाभी रुपये। अच्छा। नौकरी करै है? अनजान ना बणा भाई। तो नौकरी ना करती तो घाट भी ना है या। ठीक, सब क्या पर बैठी है सापण की ढाल। कोई ना भाभी, मैं तो उतार बोलने का। तो समझा दिए देवर, इसनै बता दी है, नहीं तो वो हाल कर दूंगी, खाना कुत्ता खीर, बता दी है। मन्नै तो बेरा है, इसनै कोनी बेरा ना। कोई ना। फेर न्यू कहोगे बेइज्जती करवा दी, अक थाने तहसील करवा दिए, जाके थाना में खड़ी हो जाऊंगी, अपना आप लांबा बना देंगी इसनै। सारा घर क्यां के रुपयां की आग लाग रही है, थारे तै खुआ द्यूं सारे। हराम की मंडी हड़ै। भाई धोरै फोन कर ल्यूं, कह द्यूं ले जा भाई नै, तो ना छोड़ेंगी, ये डाकी पड़े हैं। हेलो। हाँ बेबे, राम राम। राम राम भाई, ठीक है? हाँ ठीक है भाई, थारी सुनाओ। हाँ मैं भी ठीक सूं भाई। कित है तू? मैं बे घर नै था। घर नै था ना, तो न्यू कर तू भाई आ जा, और ये 5-6 लाख रुपये पड़े हैं ना, इननै ले जा, इनके पाछै लाग रहे हैं नहीं तो ये। ठीक है बे, आऊँ। ठीक है कोनी, तावळ करके जो भी कोई काम करदा हो ना तू, उसनै काम नै छोड़ दिए भाई, जाके कर लिए। और जितनी तावळ हो सकै ना, तू तावळा सा आ जा और इन रुपयां नै ले जा भाई, नहीं तो कुंडली मार के बैठे हैं ये, क्योंकि मेरी फुफ्फस की छोरा के ब्याह है, उस खातर भात खातर जी नै रोण लाग रहे हैं। इनके धोरै रुपया कोनी और मेरे तै न्यू कहवैं रुपया दे दे, मैं कित तै दे दूं भाई? ठीक। कल नै मैं दे दूंगी, मेरा तो छोरा भी तो पढ़ै है, उसकी पढ़ाई खातर ये लगा देंगे खर्चा। ना, ये तो को लगावैं ना बेबे। चल ठीक सै भाई, इब दोबारा फोन ना करी, तू तावळा सा आ जा, ठीक सै? ठीक है बे। ठीक। ए सुनीता, ए प्रवीण, प्रवीण, कुलदीप, भाजी हो रे। भाभी। ठाओ, रे ठाओ, निशु। के हो गया माँ? माँ, तम तो मुंह तो देखा रे, वो भेज दिया एकला भाभी गेल्या, इसने भेजा, तू जा माँ गेल्या। डॉक्टर बूझण लाग्या, के बतावैगा वो? भाई गाड़ी में लेके गया, जल्दी जल्दी में भाज गया। मेरे तो हाथ पां फूल गए थे भाई, मन्नै तो होश ए कोनी आया था कि भाई के करूँ के नहीं मैं। आगे के, आ जाओ। के बताया भाई? अड़नै आ जा अभी। माँ। हाँ बेटा। लीवर डैमेज बता रखा है और चेंज करवाना पड़ेगा। अरे भाई। लीवर डैमेज बता रखा है? हाँ। ये करम और फूटने थे म्हारे। तो ये लीवर में क्या दिक्कत होगी, इसा के खा लिया? बेरा ना भाई, वो तो के खा लिया, के ना खा लिया। यूं भाभी जाओ तो सौ बात पूछो डॉक्टर पै, ये मन्नै के बताऊं। तो दवाई दुवाई दो के यार, आजकल सब हो जाए है इलाज, इसी कोई बात कोनी होंदी। दवाई तो गाड़ी में धरी है, और 20-22 लाख रुपये लागेंगे, थोड़े ना लागे। 20-22 लाख। लाख। हाँ। भाई, इब के करां? 4-5 दिन की दवाई दे रखी है और दोबारा ले जानी है। दवाई तो दो, 4-5 दिन तो काढो। देसी दासी दवाई तो कोनी बन जाए बात किते? भाई, किते बात ना बना, कत्ती डैमेज हो रहा है और वो तो निकलवाना ही पड़ेगा। तो इतने रुपये तो एकदम खड़े पां कड़े तै आवेंगे, 20-20 लाख रुपये, 2-4-5 लाख की बात है, मैं तो ठा पटक कर देंगे मैं। सही कहो हो, और फिर एकदम तो के बेरा किसे धोरै मिले कि ना मिले। हम सारे इतनी टेंशन क्यों लेने लाग रहे हो? बीमारी मेरै है ना, तो टेंशन भी मन्नै ही होनी चाहिए, अपना आप इलाज करा लूंगी मैं। किसी बात करै भाभी, टेंशन तो होएगी, हमनै नहीं होगी, किसनै होगी फिर? और फिर इस घर का हिस्सा हो आप, न्यू थोड़ी ना छोड़ा जावै है इंसान। आज तक हमने बेटी तू पराई नहीं समझी, जो लागेगा म्हारे पै लावांगे। टेंशन तो हम नहीं करांगे तो और करे कौन गा तीसरा? फिर ठीक सै माँ, जब इसकै इतनी मरोड़ है तो क्यों ले लेनी खाओ इसकी? करण दो जो करे है। परवीन। पागल हाँ मैं, या पड़ के राख खा लेगी। तू चुप हो जा नै, बड्डे बैठे हैं ना। क्या खातर लेके गया, टाल कर देता फिर। सारी हाण न्यू चुप राखी और या न्यू सिर पे बैठेगी। चला जा, करता है। मानना कोनी छोरे नै तो, कितनी ए समझा लियो भाई, कोनी। बालक ए बुद्धि सै भाई इसकी तो, को समझदा ना। कर ले भाई पर। अब ले जा तू, और दवाई दुवाई। दवाई दे दिए बेटी टाइम पर। दवाई तो वो गाड़ी की चाबी ले रहा होगा उससे। तो उस पै ले ले, उस पै मर गया के जीवै है। ले। आड़ै खड़े खड़े जबान चलाए जा। कर भाई कुलदीप। एक रामा किम नहीं किम। जान मरण में आगी भाई। किला बेचना पड़ेगा और के इलाज। हाँ, किल्ले बेची जाइए। पाछा से भी किल्ला बेच दिया, इब भी किल्ला बेच दिया। आगे घर नै बालकां खातर किमे ना छोड़िए तू। माँ, आगे पढ़ा लिखा देंगे, अपना कामयाब हो जाएंगे, कमा खा लेंगे। तो के करूँ, घेटी में गूठा दे दूँ? पढ़ा लिखा दिए, आगे नौकरी कोनी आजकल। टाइम देख ले तू कौन सा आ रहा है। तो इसने मरण देंगे माँ? सारी बार हम पढ़ा लिखा देंगे, मरण दूं क्यों? इसने पूछण वो रुपये कड़ै गए सारे भाई आले तेरे। तू भी परवीन वाली बात करण लगी, जिस आदमी का दिमाग उसी बात करया करे, बेहुदा नहीं हुआ उस गेल्या। बतेरा सबर कर लिया कुलदीप, इब कोनी होंदा। तू है ना जमा न्यू धरती में गड़ी जाइए इसके नीचे। तो माँ फायदा के देश में तमाशा देखा के? तमाशा, तमाशा, तमाशा। किमे हो गया, मर गई तो छोरा बेचारा, जो बाप सिर पर मारेगी ना, फिर के कहोगे? अगर रुपया का लोभ में माँ मार दी, वो बड़ा भी होगा कल ना, क्या जवाब दोगे उसने? एक पहले इसके माँ रुपये खा गई, फिर इनने मार दिया बदला लेने खातर। 10वीं में हो रहा छोरा, समझा सारी बात है। मैं सब समझा, थम ना समझते बस। ठीक सै, तन्नै कदे कोनी मान्या, अर इब के मानैगा? हाँ, तू बता के खबर लेण आई? तो के हो गई, वा भी ना सकती? उन्नै किमे रोटी पाणी दे, दलिया दुलिया बणा के दवाई दे दे। बेटी है वा। आज तक बणन की टाल कर दे, चल। दलिया ही दे दिए। माँ कोनी लेती, न्यू कह मैं आप खा पी लूंगी, अपणा किमे बनाणा। हाँ, तम सुण के राजी कोनी ना, बैठी सै बोलण की वा, मैं बोलेगी जा। ठीक है। फिर भी अपणा फर्ज सै बेटा। समझाए कोना, किस किस नै समझाऊं, सारे एक से इकट्ठे। और भाई, घर में सारे ठीक थे ना? हाँ, ठीक ठाक थे भाई। न्यू अचाणचक देसी कुकर बुला लिया मैं। बुला के लिया भाई, बस बात इसी थी, मखा फोन पर तो के बताऊं, भाई नै बुला लिया हूँ। अच्छा, वो ठीक हो गए सारे? हाँ, सारे ठीक। हाँ, वो मैं न्यू कहूँ थी, रुपया की जरूरत है भाई, क्योंकि डॉक्टर ने मेरा लीवर डैमेज बता दिया। भाई, रुपये तो फिलहाल तो कोनी, किमे तो बाबू पै कर्जा था, फिर थाम ब्याहे थे, उसमें लागे, फिर तेरी भाभी का छोटा मोटा सामान लगा दिया और ढूंढ बना लिया। भाई, तू किसी बात करण लाग रहा है? मन्नै नू कही थी कि रुपया तन्नै जरूरत हो तो बरत लिए, पर मन्नै नू ना कही थी अक तू सारे बरत दिए। आप क्यों टेंशन ले रहे हो? कुछ कोनी हो आपको। हाँ बेटा। आप ना टेंशन लो। कोई ना, तू चिंता ना कर, मेरा कुछ ना हो, मैं ठीक हूँ, ठीक सै? हो जाओगे बेटा ठीक, तू जा बाहर खेल ले। जा तू खेल ले। इस छोरा का भी इतनी टेंशन रहवै है कि कोई हद ना। तो भाई, देख, तू मैं किसे एकदम कित तै ल्या दूं? तो भाई, तू सारे रुपये बरतने जरूरी थे के? तो किमे बाबू पै कर्जा था, वो उतार दिया। तो कर्जा तो उतार दिया, तू इस तरह करण लाग रहा भाई, मैं तेरे तै उधारे मांगू, तू नू तो देख ले, तेरी बाण मरण नै हो रही है। मैं कित तै लेके आऊं रुपये? मेरे धोरै तो जो थे ना, वो तेरे तै दे दिए थे, मैंने तो नू धरे थे तेरे धोरै कि सेफ हैं, आठ बीड़ी में मेरे काम आ जाएंगे। तो भाई नू होया करै कि भाई या दिक्कत है, उस टाइम पे तो बताओ तो एडजस्ट हो जाए, खड़े पै बताण लाग रही। तो तन्नै सारे बरतने जरूरी थे के? तो इब किसका ढूंढ पाड़ ल्याऊं मैं, कम तै कम बता तो दे भाई, या दिक्कत है। इब एकदम थम बताओगे तो खड़े तो बीमारी के भाई पूछ के आओगी? अगर मन्नै पूछ के आओगी, पहली फोन करेगी, मैं तेरै आऊं हूँ। तो थारी बीमारी खातर, इस दिन खातर मन्नै वे रुपये तेरे तै दिए थे, और तू यो धोखा करण लाग रहा भाई, अच्छी बात ना है। इस दिन खातर तो भाई, फिर इसका मतलब तन्नै पहले बेरा था कि मेरै या दिक्कत है। भाई, किसे नै बेरा पाटा है अक पहली मेरै बीमारी आओगी? तू भी किसी बावली बात करण लाग रहा है रे। अपने पै कोन्या भाई। तू तो इस तरह खड़े पा नाटण लाग रहा है, जाण तो मैं पराई हूँ। तो भाई, फिलहाल किसका ढूंढ पाड़ के लाऊंगा मैं, नू बता दे। तो भाई, कौन दे देगा? कौन सा किला डगा दूं, के बेच दूं मैं, मेरा हाड तोड़ूं, पा तोड़ूं रुपया खातर? मैं नू ना कहती तेरे हाड पैर तोड़, पर एक बात या कहना चाहूँ हूँ कि वो कहा करें कि भाण भाई का रिश्ता ऐसा होवै है कि भाण तकलीफ में हो ना, तो भाई कुछ भी कर सकै है। तू कित तै भी उधारा ठा के ल्या सकै है, तेरी भाण की बीमारी खातर तेरे धोरै रुपये कोन्या। किस पै ठा के ल्या दूं, किमे तो बाबू नै व्यवहार खराब कर राख्या था, 2-2 रुपये सैकड़ा में ब्याज और फिर वो, अरे इब वो तारया था किमे रुपये बचे थे, उसमें ढूंढ बना दिया था, तेरा ब्याह आला कर्जा तारया था, दोबारा फिर वे। बहुत बढ़िया करया भाई, इब तो मैं किसे साइड की ना छोड़ी, इन तै भी कहण जोगी कोना, क्योंकि इनके गैल तो मेरा कोई तालमेल ही कोना, ढंग तै मैं बातें ना करती। मन्नै तो यो घमंड था कि मेरे धोरै रुपये हैं, कल नै कोई हारी बीमारी भी होगी, कल नै मेरे छोरा पढ़ण लाग रहा है, खर्चा है, तो मैं सब कुछ कर लूंगी, पर मन्नै के नू बेरा था कि तू सारे रुपया तू ही गुड़प जाओगा। तो बेबे, मेरे पै है तो कोनी, मैं कित तै हाँ, तो तन्नै तो एक बात रट राखी कि मेरे धोरै तो कोनी, मेरे धोरै तो कोनी, तो मैं के करूँ, मैं मर जाऊँ के? तो अगर मेरा किमे हो गया तो मेरा छोरा नै पाल लोगे के थम? फिर तो थम मेरा छोरा नै भी ना देखोगे भाई। कोना भाई अपणे पै रुपये, अर ना अपणे पै मांगिए, ठीक है? तेरी मेरी राम राम। किसी ने सही कही है बड्डे स्याणे कि चाहे कितना ही गहरा रिश्ता हो, चाहे किसा भी रिश्ता हो, रुपया सब कुछ खराब कर दिया करे। कल यो ही भाई था, एक फोन करया करती ना, जब एक खड़ा पाया करता दुख तकलीफ में, नू कहा करता कि यार दुख तकलीफ में तेरे गेल खड़ा हूँ, और आज यो ही मुंह फेर के चला गया। मैं इन तै भी कहण जोगी कोना, के कहूँ और के ना कहूँ मैं। मन्नै अपणे हाथ खुद अपणे हाथ ही कटवा लिए। भाभी। हाँ देवर। सै किमे आराम दवाइयां तै? ना, कती कोना आराम तो। रुपया का जुगाड़ हो गया भाभी। ठीक है, सवेरे चाल पड़ियो, ऑपरेशन करवा दें आपका। रुपया का जुगाड़ थारे पै कित तै होए? किल्ला दिया भाभी गाम में, सारा था जो। देवर, यो के कर दिया थमने? थारे धोरै तो पहले ही कुछ ना था, और तमने बचा खुचा यो किला भी बेच दिया, यो भी मेरे खातर। मैं इन्ने लछणा जोगी हूँ। भगवान ने जो भी करया नी, मेरे गैल सही करया है। मैं मर जाऊँ तो ठीक है, कम से कम थारा किला तो बच जाएगा। मेरी आत्मा ने शांति मिल जाएगी कि मैंने कोई अच्छा काम करया, वो भी थारी खातर। भाभी, इसी बात करे तू, पैसे जरूरी है, आदमी जरूरी है? अर इसी बात होंदी, पैसे जरूरी होंदे, हम जब मार देंदे तन्ने। तू 25 लाख रुपये ले रही थी, जब हमने मुंह बंद कर लिया। गांव समाज के थूकेगा म्हारे पे, आज तू उनका किला बेच दिया। आदमी ते जरूरी किमे ना होंदा भाभी। आज मेरी समझ में आ गई देवर, कि अपने तो अपने हों। मन्ने इतना कुछ करया थारी खातर, इतना बुरा सोच्या, इतना बुरी भली सुणाया करती, और आज तम दुख की घड़ी में मेरे गैल खड़े हो। तो भाभी किस तरह छोड़ां, नू बता, तेरे तो मन में लोभ आ गया ना, पैसा लेके। हमने तो बेरा पैसा तै काम चालै कोनी, आदमी चाहिए। तू बता, इस टाइम में तन्ने छोड़ के हम चले जावां, लोग, समाज और बालक, म्हारे भाई का है ना, भाई तो रहा कोनी, तू भी ना रही, फिर के सोचेगा म्हारे बारे में? ये चाचे ताऊ म्हारे। मैं जिस पर नू घमंड कर रही थी कि ये मेरे अपने हैं, और सबसे ज्यादा भरोसा मैंने अपना भाई पर करया, और तम मन्ने इतने दूर करे कि कोई हद ना। या बात तू सही कहवे देवर कि हाँ, मेरे धोरे 25 लाख रुपये थे, वो सारे रुपये मैंने अपना भाई ते दे दिए कि मन्ने जरूरत पड़े ना भाई, जब तू मेरे ते दे दिए। पर आज वो बताने की जरूरत कोनी भाभी, मैंने सारी बात सुन ली। और फिर भी कुछ ना बोला देवर। भाभी, तू तो म्हारी माँ बराबर है, छोटा था मैं जब तू आई। के फायदा इन बातां का, छोड़, जो बात होली वो होली। भगवान, अगर तू सुणता हो नी तो मन्ने बैठा ले। मैं इन तै आंख मिलाण जोगी कोन्या, क्योंकि बहुत गलत करया मन्ने इनके गैल। मैं और कुछ नहीं कह सकती। हो सके तो देवर मन्ने माफ कर दिए। नू ना करे भाभी, चल म्हारे कानी नहीं, छोरे कानी तो देख, क्या सहारे जीवेगा बेचारा। रोना धोना बंद कर, चल ठीक है, किमे खा ले दलिया दुलिया, और सवेरे वक्त चालांगे, किमे कोनी खाणा। बस इब तो मैं के कहूँ, मैं तो माफी मांगण जोगी भी कोना रही। किमे कोनी भाभी, सब ठीक हो जाएगा। ये बालक नौकरी लाग जाएंगे, पहले तो सारी सब सही हो जाएगा। ठीक है भाभी, रो ना। तन्ने यो के कर दिया? जिस परिवार ती तू खिलाफ खड़ी थी कि तेरे कोनी है, आज तेरी दुख की घड़ी में ये गैल खड़ी है।